हाय, किमे टूम नै ठेक री, किमे कान में ना नाक में। थारा घर तै आई सो तम, चार चार तो तम तिग नी ल्याई सो। ब्याह में तो मैं न्यू कोनी बोली, मखा ले भाई दुसर आओगी जब ल्यांदी होगी, तम दुसर भी आ ली। लुगाई पताई देखण आओगी, उननै के मेरा माँ का सिर दिखाऊंगी मैं? तो माँ जी, आपने तो अच्छी के बेरा था? कि म्हारा गरीब घर है। फेर थारा गरीब घर सै तो गम में पल्ला मर रहा था तेरा बाप का। न्यू क्यां तै बोलण लग रहे हो आप? सही कहूँ सूं, एक तो सामी ना बोले। माँ, ये तो आराम से समझावे है, बतावे ही तो है, शांति। हाँ, आराम तै समझावे। इब आराम तै लुगाई आवैंगी, उन्नै न्यू कह दूंगी, बेबे, म्हारी बहू किमे ना ल्याई, ए भूखे नांगे घरां की। तो माँ, थारी शुरू में बात होगी थी मेरे बाबू से। क्या होगी थी बात? अपनी शर्म धरण नै तो सब देवां अपनी बेटियां नै, अर महाराणी बणी बैठी है। थारी औकात इतनी है, अपणे झुंडा नै बांध ले अर काम लाग जा। अरे एक काम और कर तू, तेरा बाप धोरै फोन कर दे, कम तै कम थारी एक एक दो दो टूम तो होणी चाहिए। उसनै कह दे लेके आ जाएगा अर ना किसे कै हाथ पहुंचा देगा। माँ, मेरा बाबू कित तै देगा? इब तो इतना ब्याह का खर्चा होया है, अर आपनै तो अच्छी ढाळा बेरा था। के बुलारो दे दी भाई, क्यां का खर्चा है तेरे बाप का? तो माँ, जब ब्योंत ए कोना मेरे बाप का तो कित तै बलोरो दे देगा? हाँ। आयां नै टूक सब खुआवै सै। अरे इसके बाप का एक आंगल की जबान देण का बड़ा ब्योंत था, हैं? बोलण लाग रही थम इतनी। न्यू क्यां तै बोलो आप, आपनै तो बेरा है, जब म्हारी ना तो आपके मन पे के बीत रही? या तो किमे घणी ए बोले सविता। अपणी जबान नै लगाम दे लिया कर, किमे ल्याई तो हो कोनी, इस जबान नै तो काबू में राख लियो। आजकल दहेज कुण लेवै है माँ जी? हम लेवां सां। दे दिया तेरे बाप नै? तेरे बाप नै ओड़ बड़े घर में न्यूए ब्याह दी के? शर्म तो आती कोनी, असल में दोनों एक सी ल्याई माँ तू भी। सही कह है, जमाई अर कमाई सरकारी चाहिए लोगां नै, देण लेण चाहे खक ना हो। तो माँ, ये बात तो पहले ही खुल गई थी, हम उसे टाइम सोच लेते ना। सोच लूंगी, तेरा बाप धोरै फोन कर दे, पाछै सोचूं के कहणा है। ठीक है, पाड़ दे ना दो चार, या बोलण लाग रही इतनी। हम कोना करां सविता, बाबू धोरै। या घणी बोले है। चल, चल काम कर ले आगे जाके, चल। जा। कहण तो लाग रही, बाबू का के खोट है? देख ले ना तेरे ठीक है, लेवा गने। तेरे बाप का तो यो खोट है, थारे वर्गी जाम दी। ये मैंने को कती कंगाल थे के, एक के गल में सोने की चैन भी ना घाली। तो या बात तो पहले माँ तन्ने देखणी थी। ए जब तो न्यू कह था, मैं अपणी औकात तै ज्यादा करूंगा, थारा सूण सामण सारा करूंगा, मन्नै के बेरा, भूखी नांगी दो दो तिगनी पर आगे ना अर भेज देगा। इनके धक्के मार दे, शर्म के मारे आप देगा। देखूं सूं, जे किमे आ तो गया तो ठीक सै, ना धक्के मार देण, मेरे क्या छंग मेहंदी लाग रही सै। सही है, आ जा। के बात है, क्या सोच में बैठी है? क्या की मैंने? फिर खड़ी हो ले। सीळा चूल्हा बैठी, इतनी रोटी ना घाली है। आग बाळण लग रही थी। कितनी बार में बाळेगी? बाळ दूंगा। क्या हो गया? कुछ ना। न किमे न किमे बात सै। वो, हमने तो बेरा है हमारे घर के जुगाड़ का। बाबू ने आढ़ती पे पैसे ठा के ने जब म्हारा ब्याह करया था, अर माँ का न्यू हो रही है, दहेज ना ल्याई, ना ल्याई। मेरे बाबू ने तो सारी बात पहले बता दी थी। मेरे दोनों सुक्की छोरी छोरी है, कुछ कोन्या। माँ इसे इसे ताने मारे, सुनी ना जाती मेरे ते। देख, मेरी बात सुन, दहेज ल्याणा ना ल्याणा, उसतै मन्नै कोई मतलब कोनी। एक बात, और दूसरी बात, मेरी माँ के स्यामी ना बोल जी, बस तू यो काम कर दिए, भला होगा तेरा, समझ गई? कोनी बोलूं, क्योंकि गरीब की बेटी तो एक सुणन खातर बणा रखी है। गरीब का तो राम भी हिमायती कोन्या होता, इंसान तो जब होगा। भागवान है, हिमायती सूं तेरा पक्का, बस या लाली राख दिए, बाकी अपनी ओड़ तै कोई टेंशन कोनी तने, ठीक है ना? मैं तने कदे कहूँ। तो फिर माँ ने समझा दो ने, दहेज की ना कहेगी, ना कहेगी मेरे बाबू ने बुलाण की। जे मेरे बाबू आड़ै आके ने इनका आगे रोवेगा, गिड़गिड़ावेगा, इनके पाँव पकड़ेगा तो अच्छा लगेगा के? के समझा दूं, तने बेरा है, मेरी जबान ना पाटै मेरी माँ आगे। हाँ, हाँ, आपकी तो खड़े जबान पाटै थी। सुणन खातर तो हम बणा दिए राम ने। तो थम हमने सुणा दिया करो, थारा पल्ला झड़ जाएगा। हम तो किस बस। सही कही है किसे ने, अपणे तै ऊपरला ना देखणा चाहिए छोरी आळे ने। गरीब की बेटी गरीब कही जाणी चाहिए। म्हारे तो सपने भी इतने इतने हुए हैं, हम तो सपने घणे बड़े देख गए थे। सपने सारे अपने हिसाब से देखे हैं, किसी के पूरे हो जा अर किसी की टाल हो जा, ठीक है? अर आंखें ना फुड़ा बेकाम, ठीक सै, जा गैस पे बणा लिए रोटी। बेबे, बणा नी है के काम इब ताईं? बस या झाड़ू झाड़ू रहगी, सारा काम हो गया। तू क्यां तै मुंह भुंडा कर रही है, के हो गया? बैठ जा ना मेरे धोरै। माँ का बेरा ना, छोह में आ जाएगी। माँ की तो आदत हो रही है। तेरा के हो गया? मेरा जी कोनी लाग रहा। तन्नै बेरा इस घर में कोई सा भी ढंग से ना बोलता। कोई बात कोनी, आज नहीं तो काल आराम तै बोल लेंगे, कई एक दिन बोल लेंगे खाऊं पाड़ूं। अर तेरे तै मैं बताण लाग रही हूँ, अगर स्यामी बोली है ना, तेरे कान के नीचे जड़ूंगी। मैं स्यामी ना बोलती, बस मेरे तै नी गलत होंदा देख्या कोनी जांदा, मैं के करूं? तो मन्ने भी बेरा है कि माँ अपणे गैल्या गलत करण लाग रही है। जब माँ ने सारी बात खोल ली थी बाबू गैल्या, तो इब दहेज अर टूम ये क्यों आगे अड़ाण लाग रही है? हाँ, तो यही तो बात पूछूं बेबे मैं तन्नै। आपां गरीब के घर पैदा होगी, इसमें अपनी गलती थोड़ी ना है किमे। क्यों हाँ गरीब के घर नै? वो कहा करै कि मन तै गरीब होया करै इंसान, रपिये तै थोड़ी ना। रपिये आज हैं, काल कोन्या। आज अपणे बाबू धोरै रपिये कोन्या, तो काल नै हो जाएंगे। अपणा भाई है, पढ़ण लाग रहा ना, काल नै भगवान नै चाही तो बढ़िया नौकरी लाग गया, फिर? फिर बेबे, अपणा पूरा तो इसे घर तै पटैगा, पीहर तै थोड़ी ना किसे का पूरा पट्या करै। इस घर में काम करांगे, दबड़ दबड़ कमावांगे, के तो के नहीं कर सकते तो। याही तो बात समझाण की कोशिश करूँ, अगर भाज भाज के माँ कहवेगी ना, उससे पहले तो काम कर देवांगे, तो माँ पे नाराज जी बोलेगी। और रही बात सविता की, तो नू देख सविता इब्बे इतनी बोलण लाग रही, तो आगे जाके क्यों ना बोलेगी? माँ ये बात ना देखती, तो बेशक वा हने स्यामी बोलती हो, चाहे किम्मे बोलती हो, तू उसतै किम्मे नहीं कहवेगी। कहण नै तो बहुत जी करै मेरा, जमा बर्दाश्त तै बाहर हो जाए है। पर तू जाड़ काट दे मेरे कहना, चुप चपाली रह जूं मैं, बाबू की इज्जत कहन देखूं हूँ। बस तो तेरे या बात समझ में आगी ना, अक बाबू की इज्जत राखणी है या शर्म बेबे की इज्जत राखणी है, तो चुपचाप रह जा, तन्नै बोलण की कोई जरूरत ना है, मैं हूँ ना बोलण नै। अगर इसी कोई बात होगी तो तेरे तै पहले मैं खड़ी पाऊंगी। मन्नै तो तेरे देवर तै भी बात करी थी उसके बारे में, माँ दहेज, दहेज, कौन लेवै आजकल दहेज? लोग है ना भरी भरी रुपया की थाली छोड़ दे हैं, इनकी सोच बेरा ना कित रह रही है। पर बेबे, वो तो माँ के खिलाफ कुछ भी सुणन नै तैयार कोनी। नू कह माँ तै मत कह दिए किमे भी, माँ की मेर लेवै उल्टा। बस या बात समझ में आगी ना कि सारी बात माँ की मानना है। मन्नै भी तेरे जेठ तै बात करी थी, वह भी नू कहवै था कि इस घर में मेरी माँ की चाल रहा है, जो मेरी माँ कहवेगी ना वो ही काम होगा। अगर थमने थारी न्यारी चलानी है ना, तो अपना झोला बिस्तर बांध दो और अपना घर कानी हो लो। या बात कही मेरे तै। तो तू चाहवै है के अक अपना झोला बिस्तरा बांध के आपां अपणे घर नै चले जावां और बाबू का यो धब्बा लाग जाएगा, छोरियां की उड़ै सासरे में बणी कोना, जाती आगी, धक्के मार के काढ दी। ना, ना, मैं बाबू नै दुखी ना देख सकती कती भी। पर है ना बेबे, मेरा जी कोनी लाग रहा। तू तो बात मैं रही रे जी लागण नै, इब बाबू नै भी बुला ल्यूं के, माँ नै भी बुला ल्यूं के? तू बात कर। जी तो लागेगा अड़ै, आज ना तो काल लागेगा। अर मैं नू कहूँ बुआ, इतने बात कर ले, घरां चालांगे दो चार दिन। कोई बात कोनी, मैं बात कर लूंगी माँ तै, ठीक सै? और तन्नै बोलण की कोई जरूरत ना है, और तेरे पै जो काम ना हुआ ना, तो मेरे तै बता दे कि यो काम मेरे पै होया कोनी, मैं अपना आप कर लूंगी। ना, मैं तेरे गेल लग के खामखा भड़क ली रखेगी, टेंशन में रहोगी 24 घंटा, पागल सी। घरां भी तेरी आदत जाओ कोनी ना, बाबू धमका देगा तो रूस के बैठ जाएगी, वाह आदत तेरी आड़ै है। के करूं फिर, बाबू ने तो बतेरे लाड लड़ाए थे, सारे खिंड गए मेरे तो यार। तो कर ले, तावली सी आ जाएगी। मैं झाड़ू मार दूं, तू कर, एक बार चाय बना ले जना। माँ तै भी दे दिए, मैं या आई। के बात है, क्यूकर बाहर का बैठ के? बैठना के होता माँ? तो? थोड़ी बहुत तो समझदारी वाली बात कर लिया करे। तो मैं के पागल हो रही हूँ? पागल वर्गे काम हो रहे हैं माँ। बता क्यां तै उनके पीछे पड़ रही है भाई? किसका? बेरा ना किसका पड़ रही है, बेरा कोनी। म्हारी बहुआं का और किसका है? अच्छा, थारी बहू सै के वह? मन्नै तो बेरा कोन्या थम बहू आले हो रहे सो। इसा के कह दिया भाई मन्नै? माँ, दुनिया के किसके के आ रहा है, के नहीं आ रहा है, उस चीज तै आपां नै के मतलब है, पहले तो नू बता। भर दी। आपां नै तो अपने घर तै मतलब सै। हाँ, तो अपने घर आए चाहिए तो सब। अपने घर नै अपने गोडे थोड़ी टिक रहे हैं, तेरे दोनों बालक कमाण लाग रहे हैं, मेरा बाप नै कमा कमा घर भर दिया, फिर भी उन तै कह किमे कोनी ल्याई। मन्नै नू बता, तेरे का करा मेरे के कितना सामान आया दहेज में? तो फिर माँ उनका सामान, वो उनका काम आओगा, अपणा थोड़ी काम आओगा। ओ हो हो, उनका काम आओगा उनका सामान, और म्हारा काम आओगा म्हारा सामान। तो हम जिब्बे तो न्यू कही है, अगर थारा बाप ने किमे दिया कोनी, जमा नांगी बुच्ची घाल दी। तो सामान हम ल्या देंगे, के चाहिए सै तन्नै? तो एक बात बता ना भाई, उसका बाप घाल देगा, फिर जिंदगी चल जाएगी उससे? अरे पीहर तै ल्याएड़ा और रात का कमाएड़ा, वो तो फ्री का ही हो सै। किसे नै दिखे, किसे नै कोनी दिखे। अरे शोभा तो हो सै अपणा घर की। तो माँ शोभा के करेगी? किसे घेटी में गूठा दे देगा, दे देगा, उसका कढ़वाए जाओ। एक बात रहोगी फिर। एक बात सै भाई, तम तो सही भर दिए, रांड्यां के गुलाम इसे तावले होए तम तो। वैसे भी ये बात बोलण लागी, रांड्यां के गुलाम, रांड्यां के गुलाम, बताइए मैं रांड्यां की बात आ गई। और दो दिन उन आई है ना कोनी होए, मन्नै कोनी बेरा, अगर मेरे छोरे खुश जाएंगे। उनके लोग जीवैं हैं माई, बैठे सामने। तो मेरे किमे कोनी लागदे के वे? इब तै रांडी रांडी करण लागी तो सोच तो ले के बोलण लाग रही है। सोच राखी सूं। न्यू सिखाऊंगी तो वो रांडे होंगी और के होंगी? क्या मैं सिखा दिए? ऑफिस तै आके तेरे धोरै बैठे सीधे भाई, मन्नै ना बेरा, जब न्यू कह दिया, अगर भूखा नंगा हो ना, कागज चुगण आले भी अपनी छोरी आंगे दो दो टूमड़ी तो घालै सै, और उसने किमे भी ना घाल्या, क्यों? तो इसा तो दे राख्या सामान, मैं नंगी थोड़ी भेजी थी वे। हाँ, दे राख्या धक्का अपनी छोरी आते। सामान की था, सामान दे दिया भाई, और के देंगे बताओ? के दे राख्या बताइए? भाई, मैं बताऊं, माँ का ट्रक भर के नहीं उतर लेना, इतने शाह भी ना पड़े। अरे दो फुलड़ियां में तो किते ट्रक भरदा ने। माँ, एक बाप ने बेटी दे दी ना तो सब किमे दे दिया। ये कोनी कि एक बेड आ जा, एसी आ जा, गाड़ी आ जा, उससे सब किमे हो जाएगा। सुन ली थारी बात, मन्नै देख बारी बारी एक न्यू नै एक न्यू नै खींचा तानी करण की जरूरत ना है। जो मन्नै कह दिया ना, वा लोह की लीक सै। इनका घर तै जे टूम आवेगी, मतलब आवेगी। तो फिर मैं फोन कर दूं, एक बाबू ने कह दूं, एक बार इन्हें ले जा भाई, दोबारा ब्याह करा दिए मेरी माँ के। यो क्या मतलब होया? और क्या मतलब होया? यो है मतलब होया इस बात का। वाह भाई वाह। तो रिश्तेदारी खत्म होगी तो भाई ये कहूंगा, और क्या कहूं भाई, कौन भाई? हाँ। हमने एक बात बताओ, हमने दोनों बाहणां ने कोई गलती कर दी के? मन्नै तो या बात कोनी कही। तो माँ तो कहवै है ना बार बार, वही बात दोहरावै है माँ तो। जिसा भी मेरे बाप ने करया है, सम्मान दिया है, या उड़ै प्रोग्राम करया था, अपनी औकात से ज्यादा करया था उसने। इतनी उसकी औकात ना थी, फिर भी उसने न्यू सोची, चल मेरे रिश्तेदारां की कड़ै बेइज्जती ना हो जा। सुनीता, एक बात बताऊं तन्नै, ये जो बूढ़े आदमी का दिमाग होवै ना, यो लुढ़क लोटा बरगा होवै है। इनने कोई चार बात बैठ के कह दे ना, इनके दिमाग में वे फिट हो जाए। इब किसे लुगाई ने भरे होंगे कान, कही होगी मेरे ब्याह में यो आया, किसकी, उसके ब्याह में यो आया, उसके गाड़ी तो आई। जिसके ब्याह में गाड़ी आई है, चाहे किमे भी आया है, वो उनके घर में काम आओगा ना, जो अपने घर में है, वो अपने काम आओगा। तो एक बात बता, मैं माँ तै सुनाई कोनी मन्नै, मन्नै माँ तै कही कोनी। इब यार नहीं समझे तो जबरदस्ती थोड़ी कर सकां। हम न्यू ना कहते, अक माँ बाबू के स्यामी बोलो कि अपनी भाण ने घर तै ताड़ दो या उससे उल्टा बोलो। हम भी न्यू चाहवां कि म्हारी सासू नी माँ बन के रहवै, अर या नणद ना छोटी भाण बन के रहवै। अरे तो मैं भी न्यू चाहूँ यार कि तुम सारे इस तरह रहो इस घर में। कमाण खातर हम बैठे हैं, अपने क्यां की कमी थोड़ी है, हमारे गोडे थोड़ी टिक रहे हैं यार। बढ़िया नौकरी मैं लाग रहा, बढ़िया नौकरी वो लाग रहा। बाबू सारी जिंदगी बाबू ने कमा दिया, इब्बे बाबू खेती का संभालण लाग रहा है, तो और क्या होया करे? ये तो माँ की समझ है, खुद उसने बदलनी पड़ेगी। हमने कदे घर में कदे भी कोई भी काम ना करया, और मंजू का तो कुछ भी काम ना कर रख्या हमने। मेरा क्या करे? फिर भी वो सारा घर का काम करे, फिर भी पिटे वो, मेरे पे ना देखी जावे। सुन मेरी बात। तो कुछ भी सुना दे माँ, फिर मंजू तो कुछ ना करे। तो न्यू ना करे, तो चुप हो जा एक तो, रो ना, ठीक सै? घर ने के करे, के नहीं करे, वो अलग मैटर होवै। उरे तम थारी जो जिम्मेवारी है, थारा जो कर्म है, थारा जो धर्म है ना, वो सारा निभाण लाग रहे हो। अर या चीज मन्ने कोनी, सारी पूरी दुनिया ने दिखे, पूरा गांव ने दिखण लाग रही है। तो या ही तो बर्दाश्त कोनी, जो गली गुआंढ में न्यू बेरा है कि हाँ, इनके बहू संस्कारी आ रही है, काम करण आली आ रही है, सारा काम अपना आप संगवा ले हैं। वा ही तो चीज बर्दाश्त कोनी है कि इनके घर में बस बड़दंग बजवाना चाहिए, कोई सी बात नहीं, लेकिन सुनो, मैं बैठे कोनी, मैं कोनी बोलण दूं माँ ने। और समझा दूंगा एक बार, समझेगी तो। अपना जो फर्ज है ना, आपां वो निभा सकां यार। एक माँ का आगे अगर घणा बोलूंगा ना, तो फिर माँ भी के सोचेगी, न्यू सोचेगी, बहू सिखाण लाग रही है। या बात तो कहवै है माँ, तमने दोनों भाणां ने मेरे दोनों बेटे कब्जे में कर लिए। बेरा कोनी के पुड़िया लेके आ रही हो, और जिसमें मैं तो आधी बात थारे तै बताती भी कोनी। कोई बात कोनी, सारी चीज है ना भगवान के ऊपर छोड़ दो। जो हो रहा है वो भी अच्छा हो रहा है, जो होया है वो भी अच्छा होया है, और आगे जो होगा ना, जो भगवान करेगा वो भी बढ़िया करेगा। टाइम के ऊपर छोड़ दे सारी चीज। मंजू न्यू कहवै कि मैं घर में बात करूंगी, बाबू आगे बताऊंगी। मैं कितने दिन रोकूंगी? बालक बुद्धि है, वो जान अनजान में फोन तो एक काम कर ले, एक काम कर ले ना, बाबू ने आ जाण दे, बुला ले बाबू ने, के बेरा बाबू को समझाया तो समझ जा, और ना समझा तो भाई अपने चले जियो भाई, ठा के झोला अपना पक्का आ जाएंगे। हाँ, चले जाइए, बस यही बात है। अरे तो मैं चले जाओ, यो सोल्यूशन है। माँ के दिमाग में या बात कोनी आती कि सब कुछ धन ना होता, सब कुछ ठीक सै, छोड़ दे इन बातां, चुप हो जा, हाथ जुड़वा ले तू। उठे ही घणी बह रहा है यार, तै तो ढंग से बतला लिया कर। ए, के टोहवै है? माँ, वो दाल टोहूं थी। तेरा बाप कद ल्याई है दाल उरे गठड़ी बांध के ने? तो माँ, खाण पीण की चीज भी बाप के तै आऊंगी के? मन्नै न्यू बता, मन्ने नू कोनी ब्याहे छोरे, अक मेरे दुश्मन बना देगी तू। माँ, मन्ने तो कुछ ना कही। रहण दो ये दोनों की दोनों छप्पन छुरी। माँ, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? मन्ने तुम तै कोई भी बात ना करी, जब काल था न मारते। मन्ने वो करण पर मजबूर ना करो जो मैं ना चाहूँ। आगी समझ में? ना मन्ने थोबड़ी रंग देण देर ना लागेगी। तो माँ गलती के कही है छोरा आगे? माँ, किम्मे ना कही है, पर किम्मे ना कही? तो गलती तो बता दो माँ, बिना ही गलती थप्पड़ मारण लाग रहे हो। अच्छा, बिना ही कहे कह दी छोरा ने, दोनों के दोनों, अक इन्ने उल्टी भेज दिया और वो तो किमे कोनी देवे, सब किमे दे दिया, के कहा है? तो माँ, जो थम करण लाग रहे हो, वो थारे छोरा ने कोनी दिखदा के? जो हम ये रेपटा लग गया ना, साबत भाव कोनी का, बचदा रह जाएगा। ये तीन आंगली छपेंगी, ये दो बचदी रह जाएंगी, समझ गई? चुप रहा कर, और जो कहा ना, वो काम तो तने करया कोनी। फोन कोनी करया तेरा बाप धोरे तने? तो माँ, मेरा बाप किसका बैंक पाड़ के ल्याके देगा? तो आड़ा किमे खाला जी का बाड़ा कोनी, अरे घरे नत्थू खैरे आड़ा। तो ये बात तो हमने भी तो देखनी थी ना माँ, उस दिन कित जा रहे थे थम? जब मैं सामी बोले, सामी बोलेगी, बोलेगी कि मेरे सामी? तो वो दिन आई न कोनी आए, पर लिकड़ आए। हाँ? काल की भूतनी छड़ा माई समांगण लागी। आड़े घर मेरा सही हो, हाँ, मेरा धणी की कमाई का बन रहा ना कि तेरा बाप की कमाई का। आड़े चौधर मेरी चालेगी, ठोकर मैं राखूंगी, रहना हो तो ठीक से, और मैं जो कर राखूं ना, न्यू रहना पड़ेगा। तेरा बाप ने कह दिए, जो टूम नहीं भेजी ना, वह भेज देगा, मतलब भेज देगा। समझ गई के? अब और अच्छी तरह समझाऊं। अरे सुन, सब्जी बनाऊं, मन्ने पूछ के बनाऊं, के बनाना है। चून उसने मन्ने पूछ के दिखा गया उसने कि कितना उसने है। ना, अरे खुला हाथ करवा दूंगी मैं। आराम का कोनी यार, अरे ट्रक भर भर के ना। हाँ, लाग जा टसवे मारने। और रो पड़िए छोरा आगे और सिखा दिए, अक तेरी माँ तो हमने खाण ना देंदी। मन्ने दिखण लाग रे थारे चलत्तर। थारान तो भला सारे डब्बे भरे थे, कोई भुगड़ियां का, कोई नमकीन का, कोई दाल का, सारे के सारे रिता दिए। बड़ा ला रख्या से, मुंह सुई सा और पेट कुई सा। माँ, थम तो इसी बात करण लाग रहे हो, जाण तो हम दोनों भाण न्यारा खावां। जब रसोई का सामान थम ल्या के ना देते तो हम के करो, इसमें हमारी गलती है के माँ? तेरी गलती या है, मेरे बारे में मेरे छोरे ने उल्टी सीधी सिखाने की जरूरत ना है। ना देगे गोडियां तले। माँ, आज तो अड़े जी लगे। मैं कुछ कोना कहती माँ, अन्ना मैंने कही उससे। तू कह बड़ी दे, सिलेंडर सड़ रसोई में, ये भी याद रखिए, और चासन वाला भी से, और नलकी काटना चक्कू भी से। समझ गई होगी मैं क्या कहना चाहूँ। आज से भी हो जाया करे, सोच लिए। के चाल रहा है इस घर में? बाबू तो नू कहा था कि बेटी, इस घर में ब्याह करूंगा थारा, दोनों बाहण राज करोगी। यो ही है कि राज करना। इस घर में पानी गेटो नीचे कोना डरता। सुख शांति तो पानी भी ना पीने देती हमने। गलती के कर दी हमने? अर मैं कहूँ थी, बाबू, एक बार फिर पूछ ले, क्योंकि इतनी अपनी हैसियत कोना। इतना बढ़िया परिवार, इतना बड़ा परिवार तो अभी इतना, पर उसने मेरी बात ना मानी। ना बेटी, कुछ ना कहूंगी, कुछ ना कहूँ मैं। आज देख ले, तेरी वजह से ही वो हम दोनों भाणा के सहन करना पड़ रहा है। तड़की लागा हम पिटण में। ए, हाँ। के बात? के? अरे, या मेरी जैकेट क्यों पहरण लाग रही है? काढ़ इसने। ठंड हो रही है तो के बात होगी? तेरे दोस्त कही है, मैं पहन लूंगी। तो ठंड हो रही है तो लिया अपनी नई, काढ़ इसने। और मेरी जैकेट को हाथ लाण की हिम्मत क्यूकर होई तेरी? हैं? कोई बात नहीं। 10 बार समझा रखे ना, मेरी चीजा का हाथ मत लगाया करो थम। पर काट दूंगी मैं, हाथ टूट जाएगा मेरा। कितने ना तेरा हाड़ पाटता, टूट जाएगा। जैसे नई नई जैकेट पहरण का शौक है ना, तो अपने बाप के घर से लिया करो। मेरे बाप के ऊपर क्यों जाया कर हर बार? तो फिर जाऊंगी। सामी बोले मेरी छोरी के। माँ। मैं देखूं खड़ी खड़ी, आ कच्ची इसकी जुबान एक हाथ की चल है। मेरी जैकेट पहर के खड़ी हो रही थी। माँ, के बात होगी? मन्ने जाडा लगा था, मैं के तेरी बहू कोनी। क्या माँ है या तेरा या स्वेटर? पहन लेती माँ मैं भी। इतना स्वेटर पहनने का जी करे तो तेरे बाप पै मंगाई होंदी। बाप का नाम आवे जिब तो थमने जोर आवे से, और मेरी छोरी की तू या पहर के पाड़ दे। बाप कित तै ल्या के देगा माँ, तन्ने तो अच्छी डाल। बताऊं के कित तै ल्या के देगा? ये बात मैं बताऊंगी कित तै ल्या के देगा। तम चाहो के सो? बोल। मैं तो न्यू सोचूं हूँ अक बहुआं की माँ बन के रहूं, पर तम सासू बणन पर मजबूर कर द्यो मन्नै। ना माँ, सासू तो सासू ही होवै है। वो के कही? कदे माँ नहीं बन सकती। देख ले कितनी जबान लड़ावै है। उसके मार दूंगी 1 मिनट में। हाँ, अपनी जबान नै ना रोटी खाण खातर खोल्या कर इसे मुंह नै। समझ गई? बाप की जितनी मेर आवै, इतनी म्हारी मेर आवै है कदे तन्नै? यो घर तो अपना समझै कोनी है। मैं तो कदे भी ना बोली मेरे बाप के घर में इतनी, जितनी या बोलण लग रही है। इसका घर सै यो। हाँ माँ, घर है इसका, म्हारा कोन्या किमे भी। फिर बोल। क्या तो बोलण तै भी गए के माँ मैं? देख, देख, देख। तेरे तो गुर लागे बिना सही कोनी होंदे। और आज तो या जबान लड़ा दी है, आगे इतनी मत कर लिए, समझ गई? अरे स्याल दुस्याल ओढ़ण का जिक्र है ना, तेरा बाप का मंगवा। आगी के समझ में? और ले पकड़, धो दे इसनै। इसको की लाग्या धोण में? क्या कर बसाई इसनै? धोणी तो पड़ेगी, और मशीन में सुखा दिए। धो दूंगी। आजा माँ। तेरे लतड़े ना धोइए मशीन में। कौन धोऊं? हाँ, मेरे छोरे की कमाई की सै मशीन। हाँ, आता धो, कटरे कोन थारे। ये तो भी दोनों जणी बेशरम हो रही है। धो दे ना, जा, जा, मर ले। धोऊं। मन्नै कोनी रहना इनके। चुप हो जा। मन्नै ना रहना इनके धोरै। अच्छा, तो कितनी बार समझा रही थी, तू मेरी मैं लिया कर, तू क्यों लेवै थी? ये तो नाटती थी ना, नाटते नाटते काम करेगी पागल सी। तड़के राजी बोलै थी, मन्नै सोची दे देगी, नाटूं कोनी। मन्नै कोनी रहना, मन्नै मार दे दो। तू चुप हो जा, मैं तेरी आंख्यां में आंसू ना देख सकती। आज तो इननै ना कती दोनों माँ बेटियां नै हद पार कर दी। मेरा दर्द हो है। तू मेरी बात तो सुन। माँ बाबू नै कदे हाथ भी नहीं लाया था। मेरा हमनै कदे पांच आंगली ना लगाई माँ बाबू नै अपणे। अर अड़ै आई हाँ, इनकी पिटण लाग रही हाँ। बेबे, तू बाबू धोरै फोन कर दे, मैं कोनी रहूं यार 1 मिनट भी। मन्नै कोनी मार खाणी इनकी, कितने दिन हो गए। हाँ, या छोटी सी, अपणे तै कितनी छोटी है, या भी हटा दे। हाँ, तू चुप तो हो जा पहले, कितनी देर होगी तेरे तै कहंदी हाँ, कर दूंगी बाबू धोरै फोन। इब तो मन्नै भी बेरा है कि कोनी रहणा अड़ै। पहले तो मैं न्यू सोच्या करदी, कोई बात कोनी, आपां घर छोड़ के चालांगे ना, इसमें अपणे बाबू की इज्जत जाओगी। पर आज तो कती हद पार कर दी। अपणी दोनों बाहणां की कोई इज्जत कोना, नौकरां तै भी बदतर हो रही है। नौकर कम से कम काम करके सुख शांति तै तो रोटी खा ले, पर तो वो भी कोना। आपां अपणे बाप के घर में कमा लांगे, अब हम ये ना करवावां, ना यार बूढ़ खावां। तू चुप हो जा, चल, बाबू तै फोन करांगे, बाबू नै बुलावांगे कि हमनै अड़ै तै ले जा। हाँ बेटा, के बात है, क्यों रो थी फोन पे? हैं? बाबू। हाँ। बात इसी है कि मेरी सासू हमनै दोनों बाहणां नै दुखी राखै है। दुखी राखै? हाँ बाबू, आप बीमार है और वो मेरी छोटी नणद उस पर भी पिटवावै है। बाबू, मन्नै कोनी रहणा याड़ै, मन्नै गेल्या ले चल। लाडो, तू चिंता ना कर, ले जाऊंगा, फिर बात का तो बेरा पटै, न्यू थोड़ा है अगर आगे मतारी सुन के ना। दहेज चाहिए बाबू इननै, चाहिए है। दहेज? अच्छा, कहूँ थी ना मैं, अक अपणा हिसाब का घर देख लिए, पर ना, तन्नै भी तो न्यू है, बड्डे घर में राज करेंगी मेरी दोनों बेटी, कर लिया ना राज, ठोकरां में रुला राखी हाँ हम दोनों। लाडो, सारे माँ बाप चाह्या करै कि बालक सुखी रहवै, इसमें मेरी क्या गलती है? अर मन्नै तो कही थी, अर चौधरी जिसा मेरा ब्योंत सै ना, मैं उसा करूंगा। तमनै धन चाहिए तो बेशक टाल कर दो। उस दिन तो झोली पसारी तेरी सासू, अक बोल्या चौधरी साहब नै धन ए को चाहिए ना, हमनै तो बालक बालक चाहिए है। ये तो म्हारे के लिए इसा काम कर राख्या है, तलै टूक ऊपर आंसू। मेरी आंख्यां के सामने मेरी बड्डी बेबे का मारे जा बाबू, कितनी रोवै है या लुक लुक के। क्या है, मेरे आगे ना रोती तो। अरे सुनीता, और बड़ी बात होगी, अर तन्नै बताई भी कोनी मेरे ती। इतनी दुखी आपे होई रही, बाबू जमा मरया समझ लिया के तमनै? बाबू, हमनै तो जाहिर सी ना बताई। मेरी माँ नै एक बात सिखाई म्हारे ती कि सासरे में कोई भी बात हो जा ना, तो बेटी बाहर मायके मत बताइयो, उड़ै ही सुलट लियो। तो हम न्यू सोचां थी, छोटी छोटी बात रहण दे बेबे, अड़ै दबा दे। बेशक दुख पाए जाओ, कोई आंच कोनी। तेरी माँ नै या भी सिखा राखी धरती, अर कोई बात हो ना तो बताणी भी चाहिए। बाबू, हमनै तो न्यू सोचा थे कि मेरे बाबू की क्यूकर पगड़ी बची रहवै। जब हम आड़ै तै चली जावांगे तो गाम राम में मेरे बाबू के कहवैगा, मेरी छोरी रूस के घरां बैठी है। ना बाबू, ऐसा काम कोनी करणा था। बेटी, मैं न्यू कोनी कहंदा, रूस के आणा था, कम तै कम मन्ने बतांदे, मैं आके समझाऊं। अरे कड़ै जा रही है तेरी सासू? बाबू, समझ ना हो उसका, वो तो दहेज की भूखी है कती, उसका बोबा भर दे क्यूकर। तो ना समझ में आओगी तो मेरी बेटियां ने गैल ले जाऊंगा, इतनी हिम्मत सै मेरे में। खाण पीण की चीज है ना, उन खातर भी ताने दिए जाओगी। अक अपणा बाप के घर तै ल्याया कर, सारी रसोई में डब्बे थे सारे। चौधरी, राम राम। राम राम, राम राम। के बात? बात रह रही है के घर की बताने में? तेरे बाबू तै किमे एक आधी बात और रह रही है तो बता दे। तो घर की बात, हमने झूठ ना बोली कुछ भी, हमने सच्ची बताई है। हाँ तो सच्ची बताई है, जो बात मैं कहूँ वा कोनी बताई थमने। अरे चौधरी साहब भी बढ़िया, आप आपकी बेटियां की सुणे, मेरी भी सुण ले। तो थारी सुणा चौधरी ने, थारी के बात सै? इन छोरियां ने दुख हो रहा है और तम थारी बात लेके बैठोगे। इन छोरियां नै हळ में जोड़ राखी सै। हळ में कोनी जोड़ी, फांसी तोड़ राखी है, दोनों रोण लाग रही। काम तो घर का करणा ही पड़ेगा, इब काम करदी रोवै सै, मैं के बताऊं? चौधरी, मैं करूं इनका आगे काम? चौधरी ने, काम खातर मेरी छोरी कुहावै कोनी, इस बात का तमने भी बेरा है। तो और के कर दिया इनके? दहेज मांगो हो तमे, तमने गाड़ी भर के दहेज चाहिए, सोना चांदी चाहिए, कितना होगा? हाँ, ओए गाम राम है। गाम राम के करेगा इसमें? गाम राम ने क्यों याद करो, बात तो अपनी है। तेरी इतनी शर्म आवे है तने, हाँ। तो दे देती छोरियां ने। क्यों दे दूं, मैं नाट्या था उस दिन? हाँ, ये कब है ना, और किमे एप्लीकेशन लगानी है ना, तो लगा दो किमे इल्जाम है, जेल में ठुकवा दो मने। हाँ, इल्जाम थोड़ी लगाया है, जो बात हमने कह रखी वही तो बात बताई है। ईब कह दो ना, मेरा बाबू आ रहा है। हे दल बदलू, मैं तो बेटी बेटी करदी ना छिकूं, थम तो इल्जाम पे इल्जाम लगाण लाग रही सो। न्यू करो, एक डंडा दे दे तेरे बाबू के हाथ में और मेरा सिर फूट जाएगा। चौधरी ने, ये मीठी मीठी बातां तो रहने दो और जोन सी बात सुन उस पै आ जाओ। तमने आली सुक्की लाई, इतने चा की घूंट क्यों नहीं बना के हम देनी? कोई आली सुक्की ना लांदे बाबू, इतना भी नहीं बोलण देती। देख के कड़ली बना रखी जो मार मार के। हाँ। कोट के था मेरा एक जर्सी तो पहरी थी छोरी की। इब मैं एकली सूं, छोरे घरां कोनी, और थम सो तीन बाबू बेटी, मेरे ला दो फांसी। हम किसे को फांसी ना लांदे, फांसी तो म्हारे गल की है, बेकाम की। बस बेटी, रो ना। हम गरीब की बेटी है। अपनी बेटियां तई। चौधरी ने, छोरी ब्याही है, बेची कोनी। ठीक सै, और रही दूसरी बात कमाण खाण की। तो मना दिए मेरे छोरे, इनके गुलाम हो गए। गुलाम कितना हो गए? छोरियां आधा दाना मार मार के सूट साट रखे आड़े, और गुलाम हो गए। कड़े सीपड़े पड़ रहे इनके। के बात जी, के हो रहा थारे घर में? या थारी माँ, इनके रोज मारे जा। आंदे लग गए अपने बापू ने सिखाने। इसमें सिखाण वाली कौन सी बात? चौधरी चौड़ा बड़ा दिखण लाग रहा है, छोरी रोण लाग रही, और तन्नू को सिखाण लाग रहे हैं। रोण तो मैं भी लाग जाऊंगी, आंखें तुक लगा के ने। बस या ही आई है, और बड़े हो कम से कम सोच तो लो, के कहो तमे। सही कहे है, बहू आया पाछे ना तो छोरा ना माँ सुहाया करे और ना बहू ना सासू सुहाया करे। न्यू करो, मेरे घेटी में गूंठा दे दो, अर तेरे बाबू पे दुआ दो। किसी बावली बात करण लाग रहे हो। और के? सासू सुहावे है, हमने ना। अरे तो किमे घर में लियाओगी, वो थारे बानी लागदी होगी। न्यू कहा था एक दिन मजाक में, अक थमे नांगी बूची सो बेबे, किमे टूम ठेकरी कोनी घाली के तेरे बाबू ने। भाई पूछे तो लुगाइयां ने बता दूं, वो बात का बतंगड़ बना दिया। अरे बोलण जगह कोनी, मेरे फांसी लाने इकट्ठे होए थम तो। या बात मैं कहने लग रहा हूँ माँ, घणी बोल ली, कम से कम सच तो बोले, झूठ भी क्यों बोलने लग रही बाबू आगे? हाँ, यो तो तेरा बाबू सै और मैं दुश्मन सूं। दुश्मन की बात कोनी माँ, सब चीजां का बेरा उन्ने भी। भाई, जिस बहू के पीर ते तार जुड़ जे हैं और वो सासरा का देखना जा छोरे, उनके घर बसने मन्ने तो समझ में आए नहीं। माँ किसी बात करण लाग रही है, हमने तो आज ती चूं भी कोनी करी। मेरे बाबू आगे आज जब सर के ऊपर का पानी जा रहा है। एक रोटा हो गया, बारना मैं सुनती ने। ये फोन करया। दोनों पासे बैठ के ना तुम सारा घर की तो सुना दी। तो जो थमने करा की वही तो बात बताई है। इब मेरा बाबू आ रहा, थम कर लो ना बात। चौधरी साहब, जाके देख रसोई में किते ताला सै के। ताला तो कोनी माँ, पर रसोई में किम्मे भी ना, हाँ, सारे डब्बे तो तमने खाया होगा, अक मैं खाऊं सूं तो बेच के आऊं सूं। खावा घर माँ, मैं एक बात बताऊं तुमने माँ, ना तो उनकी जुबान चुप रहे, ना तेरी जुबान चुप रहे। इस घर का नाश हो जाएगा, बेरा पाट जाएगा। मैं तो चुप बैठूं भाई। चौधरी ने। कर दो। बस। बाबू। बड़का मर के जाना आवे से। जावे तू सौरा आ जाए, भाई बात ना। हट जा बेटा। ओ भाई, कोनी सुने किसी की। इसे बाप आ जाओ खुद का, उसकी ना सुने। बेटा, मैंने देख लिया, थारी माँ है ना, किसे की कोनी माने। और मेरी छोरियां ने मैं ले जाऊँ हूँ, मेरे में इतनी हिम्मत है, अक मैं दो रोटी ने खुआ सकूँ हूँ। कोई बात कोनी ना, मेरी गलती होगी, थारे गैल रिश्तेदारी कर ली। जिस दिन थारी माँ का समझ में आ जाए ना, उस दिन मेरी बेटियां लेण आ जियो। मैं कोनी सही है बाबू, ले जाओ, बढ़िया अपना। चलो बेटा, अपने अपने झोले ठाओ, चलो। जाओ भाई, जाओ। न्यू कुकर चली जागी? न्यूए जाऊंगी ये। तो और के करोगे? इन जीता मारोगे, इनकी अर्थी बांधो जब जाएंगे ये। इन्हें न्यू तो कोनी कहा, अक थारे घर रसो बसो। अच्छा, राशन बसन दो होता में, बड़ बड़ के आने लाए रहा है। छोरियां ने और ले जा, घर जमाई राख ले। चौधरी ने, बोलण तै पहले सोच भी लो। सोच रखा सै। जे ये चले गए तो हम क्यां सहारा रहोगे? तो नहीं ना, जो तो, या तो सोचै ना, तो न्यू कहे कोनी, मैं मेरी छोरियां लेण आया सूं। बेटी, तम थारे झोले ठा लो, जाओ। मन्ने बेरा पट गया, या कोनी माने किसी की भी। जाओ, ठीक सै, बढ़िया हो जाएगा। अर चौधरण, तेरे बेट्यां नै सिर पर धर के नाच लिए, अर जो थारा को धन देणी आवे ना, उड़े ब्याह लिए। कित जाओ बाबू, हम भी चालांगे गैल। माँ नै धन की जरूरत है, बेटा की जरूरत थोड़ी है। अरे यो के कहण लाग रे तम? सही तो कहण लाग रहे हैं माँ, गलत के कही सूं बता? कद तन्ने म्हारे तै या चीज महसूस कराई कि तन्ने म्हारी जरूरत सै, तन्ने बहुआं की जरूरत सै? तन्ने तो सिर्फ पैसा चाहिए, जो पैसा लाओगा वो तेरा। हम नहीं कमावां, म्हारे बिला तो मार देते तो इतने ही। माँ, एक काम करिए, बालक गोद ले लिए, वो बड़ा हो जाएगा ना, उसका ब्याह कर लिए। और ब्याह ना इसी जगह करिए, जो धन दे दे, गाड़ी दे दे अगले, ठीक सै ना? इब नोटां की गड्डी बना बना आराम तै सोइए उसके ऊपर। चलो बाबू। चलो। चलो बेटा। अरे चलो हाँ, सुन। सोच लियो इब। जाओ, जाओ, पूरा ही आओगे आखिरी में। अरे, अरे, पाणी घूंट भी कोनी अड़े। वा छोरी बेरा कोनी कड़े चल गई। हे माँ, मर गई है। हे, फट गया रे खोपरा। काकी, ऐसे के करने हैं? के हो गया? अरे, कित जाऊं थी लाला जी। आ जा। के बात होगी? अरे, मन्ने तो 2-3 दिन हो गए पड़ी नै, उठण की हिम्मत कोनी। छोरा का भी कई बार फोन आ लिया मेरे धोरे कि मेरी माँ का बेरा पाड़ी, कही क्यूकर रह सै, क्यूकर नहीं। हाँ। हैं? अरे इतने लाला। सपत्ते तेरे छोरे, इतनी सपत्ती बहू थी, क्यां तै घर तै काढी उनने? आँख्यां पे पट्टी पड़ गई लाला जी, लालच में पड़ गई लाला जी। बड़ाइयां की भूखी, उन बहुआं गेल रोज खसी राखे मन्ने। महीना ब्याह नै कोनी होया, जित्ते पहले बहू ली गई। मन्ने ना बेरा था छोरे भी गेल चले जांगे। के कहवै था मेरा विक्की, मन्ने पूछे था के? भाभी, ईब रोण लाग रही सै। बुढ़ापा में पीसा एकला काम कोनी आवे। बहू बेटा की पहली चिंता करनी थी तन्ने, तेरी कितनी सेवा करया करदी। अर तू चिंता ना करे, उन धोरे फोन कर राख्या सै, वे आण आले सै। वो साचे आ जाएंगे के? आवेंगे। मेरे तो ना जचदी, मन्ने तो किरे के के सुना दी, बहुआं तै भी, छोरां तै भी। ईब समझ में आवे सारी बात तेरे, पहली समझ लेंदी। ले, आगे, आगे बेटा। क्या हो गया? बैठ, ले बैठियो। बेटा, मन्ने माफ कर दे। बेटी, मन्ने माफ कर दे। आज मन्ने पाणी का गिलास पीण को कोनी। माँ, चुप हो जा। मन्ने तेरे गेल बहुत बुरा बर्ताव करया, उसकी सजा मन्ने राम देण लाग रह्या। मन्ने तेरे जाए पाछे टूक भी ना खाया। तो माँ, इब हम आगे ना, और वो क्या करे कि जब अपना लड़ेगा ना, जब बीमारी आओगी ना, जब वो अपना ही संभालेगा, ना कि पराया ही संभालेगा। दुख तकलीफ में अपने ही काम आया करें। ये दूसरा ना आके कौन देखे ना, दूसरा की सीख मार के हमने म्हारे घर तो यो बुरा बर्ताव कर लिया। आज कित गए वे पड़ोसी, जिसकी बात मान्या करते थे हम। बस सविता भी मेरी सेवा ना करे, सवेरे जावे नहा धो के न्यू कह तू आपे खा लिए पो के रोटी, मेरी हिम्मत कोनी उठण की। इब इतनी बात करण का टाइम ना है, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। एक काम करो, इतना थम दोनों भाई माँ ने हॉस्पिटल में ले जाओ, मैं इतना खाण पीण का बनाऊँ माँ का। मन्ने न्यू बता, मंजू कोनी आई के? माँ, वा उसकी तबीयत खराब थी, मैं दोबारा ले आऊंगा मैं जाके उसने, यो ले आओगा नहीं। वा भी आ जाएगी माँ, थम न्यू करो एक बार चलो हॉस्पिटल में। काकी, इब रोवे ना, सारा काम ठीक हो जाएगा। चल। और मेरे जान पहचान का डॉक्टर सै, चल, उड़े ठीक करवा दियो कि नहीं?